एक रागणी रखते हैं, श्रद्धांजलि गीत एक रखते हैं अमर शहीद सतीश यादव के नाम। उनकी वीर गाथा का एक वर्णन करते हैं इस रागणी के माध्यम से कि कैसे उन्होंने सजनों, उनके दिल के अंदर कैसे देशभक्ति की भावना थी, कैसे संस्कार थे। आइए सजनों, उनकी परिवार की गाथा आपके बीच में रखते हैं। आइए एक बार जोरदार तालियां चाहूंगा आप सभी की। बोलिए भारत माता की। धन्यवाद। आओ जी। कहने लग्या, जिला महेंद्रगढ़ हरियाणे में, भीलवाड़ा गांव सुण्या होगा। कह्या कि जिला महेंद्रगढ़ हरियाणे में भीलवाड़ा गांव सुण्या होगा। और बात अच्छी लगे तो एक बार उन वीर शहीदों के लिए जोरदार तालियां चाहूंगा आप सभी की। हे रे अमर शहीदों की ये भूमि, वो चर्चा आम सुण्या होगा। अमर शहीदों की ये भूमि, चर्चा आम सुण्या होगा। जिला महेंद्रगढ़ हरियाणा में भीलवाड़ा गांव सुण्या होगा। अमर शहीदों की ये भूमि, चर्चा आम सुण्या होगा। अमर शहीदों की ये भूमि, चर्चा आम सुण्या होगा। पहली बात के अंदर कवि ने बड़ी सुनने लायक बात लिखी। पहली बात के अंदर बताया, ये रे बाळकपण से, हाँ, बाळकपण से था जोश गात में, बाळकपण से था जोश गात में, गया सतीश फौज में, दुर्गा पोस्ट जम्मू में ड्यूटी, दुर्गा पोस्ट जम्मू में ड्यूटी, यो सारा देश मौज में। 24 घंटे तत्पर रहता, 24 घंटे तत्पर रहता दुश्मन की खोज में। भारत माँ का सपूत लाडला रे, भारत माँ का सपूत लाडला, रहता हरदम जोश में रे। भारत माँ का सपूत लाडला, रहता हरदम जोश में। रसूख बाप का बस्ती में, हो, रसूख बाप का बस्ती में, ये रे कृष्ण नाम सुण्या होगा। अमर शहीदों की ये भूमि, चर्चा आम सुण्या होगा। शहीदों की धरती ये, चर्चा आम सुण्या होगा। गुरु जी। और सज्जनों, कहना चाहूंगा, जिस जोश के साथ हम ये श्रद्धांजलि गीत गा रहे हैं, ऐसा ही जोश आप सब में भी होना चाहिए। एक बार जोरदार तालियां चाहूंगा आप सभी की। सज्जनों, दूसरी बात के अंदर कवि ने बताया कि कैसे सतीश। सज्जनों, बालकपण से बड़ा जोश था इस देशभक्ति की भावना का। आइए, कैसे सज्जनों, 30 अक्टूबर 1986 को जन्म हुआ उनका, इस धरती पे आए और सज्जनों, पढ़ लिख करके जवान हो गए और देश सेवा में लग गए। सज्जनों, कैसे 8 साल, 8 महीने, 8 दिन के अंदर उन्होंने इस देश के अंदर इतिहास रच दिया। जोरदार तालियां चाहूंगा। आइए, ये बता दिया। ये रे 30 अक्टूबर 1986, 30 अक्टूबर 1986, जन्म लिया था दुनिया में। बाल अवस्था खाया खेल्या, बाल अवस्था रे खाया खेल्या, मौज करे था दुनिया में। पढ़ लिख के फिर लग्या नौकरी, पढ़ लिख के फिर लग्या नौकरी, नाम कमाया दुनिया में। 8 साल 8 महीने, रे 8 साल और 8 महीने, इतिहास रचाया दुनिया में। 8 साल और 8 महीने, इतिहास रचाया दुनिया में। और बताते हैं कि अमर शहीद बालाजी महाराज को बड़े मानते थे, उनके परम भक्त थे। कवि ने तोड़ करते हुए लिखा, ये रे परम भगत बजरंग बली का, ओ, परम भगत बजरंग बली का, रटते नाम सुण्या होगा। बालकपण अमर शहीदों की ये भूमि, चर्चा सुण्या होगा। अमर शहीदों की ये भूमि, चर्चा सुना होगा। जिला महेंद्रगढ़ हरियाणे में भीलवाड़ा गांव सुना होगा। अमर शहीदों की ये भूमि, चर्चा सुना होगा। अमर शहीदों की ये भूमि, चर्चा सुना होगा। और रफीक जी बने रहो। और सज्जनों, तीसरी बात के अंदर बताया कि कैसे सतीश अपने माँ बाप का राज दुलारा था। कैसे सज्जनों, तीसरी बात के अंदर कवि ने बड़ी मार्मिक बात लिख दी, कि बता दिया। हर भारतवासी कहे गर्व से, भारतवासी कहे गर्व से, हमको तुम पे नाज रहे। जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, सतीश तेरा नाम रहे।